बेटी, अंदर आ जा, धूप में मत जा, बीमार हो जाएगी। आ जा तो। अर देख, भट्ठा ठा ठा ल्या री। अरे, रोटी होगी तैयार है? जाऊं था मैं इब। अरे, रोटी हो री तैयार, ल्याऊं, मैं ल्याऊं। सारी मोटरसाइकिल भंडी पड़ी है, धुवा के ल्याणी पड़ी। हाँ बेटा। थैली, रुक जाओ। हाँ? क्यों बेटा? अरे ज्यादा कुरकुरे मत खाया कर बेटा, पेट खराब हो जाएगा। हैं? मैं निकाल दूं? मैं खा ल्यूं? ज्यादा कुरकुरे मत खाया कर। अरे इसने कुरकुरे मत दिलाया करिए। यो मैं तो कोन दुआया, या ल्याई सै बाहर तै ही। जीम कै आई थी ना। अच्छा। हाँ, मैं न्यू कहती, बिंदोला की बोरी और लेके आणी है। 15 दिन पहले तो लेके आया था, इतनी जल्दी खत्म होगी? थोड़े कम गेरया करो। दूध की भैंस है, इब इतना तो गेरना ही पड़ेगा, ना गेरांगे तो दूध कितना देवेगी? वो है, खर्चा थोड़ा बळ जाएगा ना, तो आगे इसकी पढ़ाई करवाणी सै। या तो मन्ने भी बेरा सै, पर मैं तो घणा ही बचाऊं, फेर भी ना ना करती हाणी भी लाग ही जाए। अर हवन भी करवाणा था वो मावस का, बोल रख्या है, कई दिन हो गया, करवाणा ही करवाणा। इब किमे हाथ करड़ा करके करवा लेंगे, सही रवांगे। इतने रुपये मिलेंगे, उसकी बोरी आ जाएगी अर हवन का सामान। चलो, घर का काम सै, लेके आणा पड़ेगा। कोई बात ना, तो बाणिया की उधार करियो, आगली गेड़े दे देंगे। ठीक सै तो। अर वा रेखा कित नै गई? बाहर नै जा रही घेर घार में। ठीक सै। बखेर कै आगी सारा नै। ठीक सै, मैं चालूं हूँ। करियो फिर बात। अर सुनो। हाँ। फालतू रपिये देवो तो कर लियो बात। बहुत से मजदूर थे जो एडवांस लेके भाज गए। आगला का तो भरोसा ही उठ गया, कहीं तो एडवांस ना देता वो। ठीक सै, फिर भी एक बार बात तो कर लियो। थम तो लोकल सो, अर वे तो मजदूर थे, के बेरा कुण कित तै आ रहा था, के बेरा दे भी दें रपिये। ठीक सै तो, कर ल्यूंगा बात मैं। अवनी, आजा। पीपा ले चालूं बेटा नै। रहण दो, फिर या रोवेगी। मेरे जी नै भी चाह के जाओगे, काम भी ना करण देगी। आजा। तावली आई सुभागी। ना जावे मेरी बेटी तो, बाय कर दे पापा नै। बाय। अरे, आड़ै बैठी मेरे मुंह कानी के देखै है? रोटी राटी घाल देगी किमे? तो घाल दूंगी रोटी तो, मन्नै थारे तै एक बात करनी थी। बोल। वो मावस का हवन करवाने की सोच रहे थे, तो किमे पैसे चाहिए थे। बावली हो रही सै के? मेरे धोरै कोई रपिये कोनी। रपिये कोनी का के मतलब है? इब हवन तो करवाना ही पड़ेगा। पहले न्यू बता, के धरया हवन में? घर की सुख शांति ताईं। न्यूए घणी सुख शांति सै घर में, हवन तै किमे न्यारी आवैगी? कित सुख शांति है, कदे कोई बीमार हो जा अर कदे कोई बीमार हो जा है। रहगी ना जमा पहले जमाने की बीमारी, डॉक्टरां तै ठीक होया करै, हवनां तै ना हो किमे। सारी बीमारी डॉक्टरां की भी ना होया करै, ये तो पितर देवता खातर होया करै हवन, उननै मोक्ष प्रदान हो और म्हारे घर में सुख शांति होवै। ठीक सै, लेक्चर देण लाग जा, रोटी राटी घाल दे, मेरे धोरै कोनी पीसे, ड्यूटी पे भी जाणा सै मन्नै। या तो कोई बात ना हुई, मेरे धोरै कोन्या पैसे, और बता किस पे मांग के ल्याऊं? तो हो जाएंगे जब दे दूंगा, के इब्बे जरूरी सै? मावस तो इब है, पाछै रपिये दे ओड़े के काम आए? तो और आ जाएगी मावस, इब्बे जरूरी सै? बिना काम के फालतू फंडाओ थमनै। फंड कोन्या ही, धरती पर सारी चीज होवे है, अगर भगवान है ना तो भूत प्रेत भी है। ओ ज्ञानी, रुक जा, तेरा सारा ध्यान तो फंडां में लगा रहा है, घर का नहीं देख लिया कर किमे, सारा काम पड़्या। सही कह है, सारा काम तम निमटा के जाओ और आके भी तम करोगे, मैं के किमे करूँ हूँ? तो काम तो करेगी, और तन्नै बेड पे बिठा के आरती तारण नै ल्याया है तेरी? फालतू बकवास करण की तो जरूरत सै कोन्या, ठीक? मैं अपणे तै ही ना करती, थारे तै ही करूँ, पूरे परिवार तै ही करूँ हूँ। ओ, स्यामी ना बोलै, उल्टा हाथ का दूंगा एक। बस एक यो ही काम आवा है, जब तो थारी कमाई में बरकत कोन्या। ठीक कहवै है, तेरे बरगी जै किसे कै आ जा ना, उसकै कमाई होवे कोनी। मन्नै मनहूस कह है, जब मेरा जन्म होया था ना, मेरे बाप का घर भर गया था ठाडा कती। तो इब के गोली लागी तेरी किस्मत कै? आड़ै तन्नै कौन सी हमील दाब दी? ठीक सै, मन्नै तो यो इस घर की अच्छाई के बारे में सोच के गलती कर दी, आगे तै ना मांगू। हाँ तो ना सोचा कर। ठीक है, चलो रोटी घाल दूं। खुआ दिए तन्नै पराठे, कोनी खाणी मन्नै। यो के मतलब होया? रोटी तो खा के जाइयो। रोटी तो खा जाइयो। कोनी खाणी, कह दी ना एक बार तेरे ताई। यो कोई मतलब थोड़ी ना है। अरे के बात सै, क्यां खातर लड़ाई कर राखी सै? रोळा के हो था? रपिये मांगे है, रपिये दे दूं तो राजी, नहीं सिर पर चढ़ी रहवै है। बात तो इसी ढाल कहण लाग रहा है, जणु मैं रपिये अपणे सूटां ते ही मांगू हूँ। माँ, हवन ते ही रपिये ल्यूं थी। बावळा हो रह्या के तू? घर में क्यां खातर लड़ाई रख्या करे? रपिये अगली काम खातर तो मांगे सै, अर हवन तो पितरां खातर सै। शांत होवेंगे जद थारा काम चलेगा, अपणे खातर तो अगली मांग नहीं रही। ना, मैं तो अय्याशी करण ते ही मांगू सूं। ए बेटी, बात तो सुन ले। एक बात बता माँ, पहली हाथ तंग चाल रहा है, इब्बे जरूरी सै के सब किमे? भाई मानूं इस बात तै थारा हाथ तंग चाल रहा है, पर घर में दो तो थाम आदमी, थारे तै रपिये नहीं मांगांगे तो किस तै मांगांगे? तेरा बाप तो जा ए रह्या सै गाड़ियां पे, उसका भरोसा ए कोनी कद आवैगा कद नहीं आवैगा। एक काम कर, हम भीख मांगण लाग जावां हां, जब थारे पड़ जाएगी शांति। माँ, तू भी उस बरगी होगी। अरे मैं के नाटू सूं, मैं नुए कहूँ थोड़ा दिन रुक जा, पाछा करवा लिए हवन। देवर, जब सारे जणे किमे कहण लाग रहे हां, तो कुछ तो बात होगी, कोई तो वजह होगी जब वे कह रहे हां, थम मानते क्यों कोन्या? ए बेटी, म्हारे तो बस की कोनी इसती समझाणा, इसती समझाणा पत्थर में सिर मारण बराबर सै। तू समझा ले इसनै आराम तै। मेरी बात सुणो देवर, थारे भाई तै मन्नै बात करी थी, वे न्यू बोले किमे मिलेंगे तो आज दे देगा ठेकेदार, मैं ले आऊंगा, किमे थम कर लियो। देख्या भाभी, कहण का तरीका होया करै, जै इतनी प्यार तै वा कह दे तो मान जाऊं मैं, माणस नै बोलण का सहूर तो कोनी। कोई बात ना, आदमी आदमी को फर्क हो जाया करे, पांचों उंगली बराबर कोन्या होती। ठीक सै तो भाभी, और हाँ, भाई की बात ना बणे ना, तो मन्नै बता दियो थम, मैं सारे दे दूंगा फिर। फिर भी अपणे त्यार तो राखियो ही। ना ठीक सै, थमने कह दी ना, त्यार सै फिर। ठीक सै, मैं जाऊँ। हाँ, ठीक। रोटी लिया जाओ, मन्नै बेरा लड़ाई मचा के आए थे, बाहर ना निकले थे, मैं ले आऊँ सूं, बैठ जाओ। ठीक है। अरे कित गई? किच्छी गेरू या? हाँ, लिया है के? हाँ, कित गेरू? कितना रुपया की मिली? 2500 की आई सै। 2500 की? ये भी 200 रुपये बढ़ा दिए, पिछली बार तो 2300 की ले आए थे आप। या इंक्वायरी बाद में बैठा लिए, न्याड़ में झटका जाण नै हो रहा, नू बता दे कित गेरणी सै या? या ले जाणी तो घेर में थी, पर गेर दो तो आड़ै ही, फिर पाछे देखांगे। या कूण में लगा दो ढंग से। देख फिर बाद में। हाँ, इब सही सै। अरे राम रे। बोरी तो देख के ले आए सो ना, कदे पाटी टूटी ले आए हो, बाद में काम, अरे, काम आ जाएगा। चिलकी कूण में तो लगाओ इसने। कूण में तू मन्नै लगाओगी? हाँ, नू जगह रुके सै, नू एक खाट घल जा आड़ै। देख, चिलकी सै। और पर वो मन को था, रुपये तो ना बने और ऊपर। अर मन्नै कही थी, अक बाणिया कै लिखवा आइयो, रुपये की जरूरत सै आपां नै। अरे बाणिया भी नाट गया, बोले भाई साहब नया माल लेके आया हूँ और कति नगद रुपये दे के आया हूँ, और थम करो कई दिन में हिसाब, तो भाई मैं उधार ना दूं। फिर के फायदा, सारी उम्र के ग्राहक, उसनै थोड़ी तो सोचनी चाहिए थी। बाणिया ना सोचे, जब उसनै रुपया मतलब हो ना, तो रुपया तै मतलब रहे। छोड़ो फिर, इब हवन का सामान तो और पंडित नै भी देणे, और जो बीरबानी बुलावांगे तो 10-20 रुपये उन्होंने भी देणे पड़ेंगे। तो उस तै कह दे ना, परवेश तै। कही थी, वे न्यू बोले, भाभी, जब भाई कन्नै ना बणे तो फिर मैं कर दूंगा इंतजाम। तो बस तो फिर। दररोज तो कोनी, एक पहर तक लड़ाई करके गया सै रेखा गेल्या। इसका तो रोज का सांग हो गया, राम का नाम लेने का टेम पे महाभारत रचै सै यो। कोई बात ना, बाळक बुद्धि से समझ जाएगा। बाकी रुपया कह के तो गया है, थम भी करण की कोशिश करियो। तो ये बातचीत करी जागी, अक किमे रोटी टुक्का घाल लेगी। ल्याऊं सूं तो मैं के नाटू सूं, हाथ पाँव धो लो, मैं इतना घाल लूं। ठीक सै। माँ, थारा बेटा की तो समझ में ही ना आंदी। बेटा, कितना समझाऊं? ए समझाणा के है, नू भी बेरा है घर में गरीबी चाल रही है, अर खुद कने रपिये कोनी। मैं नू बोली मैं सिलाई कर ल्यूं, नाट गया। नू बोला कि मैं कोनी करना, अपना घर का काम कर ले। तो घर का काम तो बेटी बखत ते उठ के हो लेवे का। इब ठाली बैठे हां, बता के करां? एक गां बांध ल्यां माँ। हाँ। दूध बिक जाएगा। दूध भी बिक जाएगा, अर नू कहे उसका चारा का रुपया देवे सरकार, अर धर्म का धर्म हो जाएगा। और बात तो सही कहो थम। मैं सत्संग में जाऊं ना, उड़े प्रवचन देवे सै, गाय की सेवा सबसे बड़ी सेवा होवे है सनातन धर्म में। जब माँ, थारे बेटे ने कह के बंधवा क्यों ना दो, दो गां बंधवा दो, बल्कि आपां तीन जणी सां, बांटे बांटे काम आओगा। गाम में एक जणी कहवे थी कि गां बिकाऊ सै, थम कहो तो मैं ले आऊं। पूछ लियो एक बार उनते भी, बाकी हम तो कह ही रहे हाँ, ले आओ। अर बेटी, मेरी बात सुन, उसके कहे तै किमे कोनी हो, तू थोड़ा बहुत सिलाई का काम करया कर, न्यूए 2 रुपये हाथ में रहेंगे ना, तो किसे का मुंह कान कोनी देखना पड़ेगा। हाँ, मेरा फुड़वा दो सिर, पहले बात कर लियो, अर हामी भरवाओगे तो ए करूंगी, नहीं मैं कोन्या करूं। तो सारी हाण वो के घर में रहवै सै, चोरी छिपे तै एक आधे सूट सीम दिया कर। सही है माँ, तलाक की तैयारी करवा रही है। हाँ जीजी, झूठ बोलण लाग रही। जेठ जी तो आप तै कति खुश रहवैं, वे तो क्याहें नै भी ना नाटैं। नाट गया सिलाई बे। और तू नू बता, कुण माँ इस तरह की डायण सै जो अपने बेटे का घर उजड़वावेगी? तो माँ, एक बार पूछण में के जावे है? तो बेटी और के करूं, घर का खर्चा दिखै है मन्नै तो, घर में के थोड़े खर्चे होवैं। बात तो माँ तेरी भी सही है, पर इसका किमे इलाज कोन्या। अरे बेटी, थम तो घर घर की बात करो सो, मेरा तो एक बात और दिमाग में आ री सै, लामणिया का टाइम सै, किसे के खेत मोल ले लेवां ठेके पे, मोल तो बड़ा अपना रुपये सै। तूड़ी तूड़ी पै काट लेंगे, हैं? हाँ। मैं भी चाल पड़या करूंगी माँ। आप्पे तो कोन जावां। मैं चली जाऊंगी माँ गेल, तू घर का कर लिए। राजी तो इसी हो रही हैं दोनों, जणू तो इनका बेटा जाण देवेगा। जाण देंगे माँ, बूझ लिए। आगे पाछे उसने अड़ा के खड़्या कर दिए सै। मन्ने वो जामे थे, उसने मैं जामी थी। स्यान का बहुत बड्डा भूखा है, नू सोचे है मैं कमा ल्यूं किमे, कमाऊं जिमे, मेरी लुगाई घर न रहवे, मेरी माँ घर न रहवे। फिर झूठी बोर बढ़ाई है माँ, वे के सै? ए ब्रह्मा, मन्ने ना देख लियो। तू खड़ी होकर दो घूंट चा बना ल्या। इब तो पी थी, इतनी चाह का के करेगी? ए बेटी, चाह की ललक लाग जा सै मेरे। हाँ, तो कम कर राखी है, कोना पीण। शाम की पी लियो बस। दे बेटी। नींबू पानी ल्याऊं बना के। ठीक सै, जा तू। यही कहिए, मैं बना ल्याऊंगी नीचे नीचे। हाँ, तो फिर? बता ना राखी, गैस बने है। कोई बात कोनी, एक आध दूध में पत्ती गेर के ल्याऊंगी, मेरे भी सिर में दर्द हो रहा है। फिर मैं ही बना ल्याऊंगी, ल्याऊं सूं। तेरी भी ल्याइए, मन्ने बेरा तू भी पीवेगी। पीनी खुद ने सै, बुराई म्हारे सिर पर धर है। देखिए, मजाका की बात ना है। देख, गा बांधांगे ना, उनका खातर तूड़ा हो जाएगा, काट लेंगे 2 किल्ले। ए बेटी, पहले मैं एक बार राज और परवेश से बात कर ल्यूं। हाँ। फिर देखांगे। उन तै बतला के ना यार माँ, कर लियो काम तै। ठीक। अवनी। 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 सुणै है के? खड़ी हो। अवनी कित सै? अवनी आड़ै ही किते खेलती होगी। के बात होगी? अड़ै खेलती तो दिखती, अर दोपहर में कौन बाळक बाहर खेल्या करै? वा चली जाया करै, कोन्या डटै। पड़ोसियां गई होगी। और के नहीं, परवेश भी घर नहीं है, वो ले गया होगा दुकान पे। कंपनी में तो जावै कोन्या, हड़ताल चाल रही है। तूने या बात मेरे तै बताई भी कोनी, हड़ताल चाल रही सै। हाँ, बेरा होगा आपने, मैं के बताऊं थी? फोन भी कड़ै सै। के हो गया तो? आवड़ दावड़ क्यों मचा रखी है? मैं जब भी काम पर तै आऊं ना, वा मेरी मोटरसाइकिल के आगे हट जाया करे। अर इब नू ना दिखे बाळक, तो चिंता तो हो ही जा सै। हेलो, परवेश कित सै? अच्छा, मोटरसाइकिल का पंचर लगवावै? अच्छा, चैन टाइट करवाण लग रहा है। अवनी नै लेके नहीं, वो तो नाटै है। तो पड़ोसियां कै जा रही होगी, वा के डटै सै घर में। ठीक सै, तू इतणे रोटी घाल दे, मैं इतणे लेके आऊं। फिर घालणा के सै, आओगे जब बे घाल दूंगी, ले आओ इतणे, उसने भी ना खाई है किमे। ठीक सै। बाबा, अवनी आई कोनी? कि राख लाख पाओगी उनका जाके। नमन है। हाँ चाचा। बेटा, अवनी आई? ना चाचा, म्हारे तो आए ना करे वा। अच्छा। क्या हो गया? कुछ ना, मिल ना रही वा, कड़े गई? देख लो, उरे होगी, किते खेल रही होगी। दोपहर में कौन खेल्या करे बेटा, मैं वो थारा आ गई होगी। चल ठीक सै, कर ले आराम। तमन्ना। हाँ माँ। की करण लाग रही तू इसमें? इब गर्मी आ गई, साफ सफाई करूँ हूँ इसकी, चलावांगे कोनी इसने। अच्छा मेरी बात सुन, मैं जाऊँ सत्संग में, अर दूसरे गाम में सत्संग आज। ठीक सै, फिर कब तक आओगे? बेटा, और दिन तो 3-4 बजे खत्म हो जाया करता, तो दूर जावांगे तो लेट हो जावांगे ना। ठीक सै, रोटी खा ली? हाँ, रोटी खा ली बेटा मन्ने। ध्यान तै जाइयो, हैं? हाँ बेटी। ठीक सै, मैं जाऊँ। ओ। ठीक सै जीजी, मैं खेत में जाके आऊँ, न्यार ले आऊंगी। ले आई ना थी इब तक? ना, मेरे डांगरां का ही निमट्या है। चल ठीक सै लिया, मैं भी यो साफ करके ना फिर दिखा करूँ काम। और ठीक। निकलती तो कोन्या यार। यो उधर। हेलो, कित सै? तावळा आ तो। आ जा पहले। एकली एकली कुकर लाग रही है? वे कित गई माँ रेखा? वे गई जब तो बुलाया है इतना तावळी। हाँ तो क्यों बुलाया हूँ? अरे ओ पागल, तेरी मेरी सेफ्टी खातर बुलाया है तू। सेफ्टी? सेफ्टी किस चीज की? आपां तो एक घर में रवां हां। एक घर में रवां हां, जद्दे जरूरत है सेफ्टी की। अच्छा, अपने घर में? और किसका खतरा? रेखा का के? ना। तो माँ का? ना रे। तो राज का के? अवनी का। अवनी? बाळक सै वा, उस तै के खतरा? बाळक कोन्या वा, काल नै बोलेगी। चीज देखण भी लाग रही है, आप ही फंसांगे। अर मैं ना चाहूँ किसी नै कुछ भी बेरा लागे। तो इब करणा के है, नू बता दे। काम खत्म। मतलब? मार दे उसने। बावळी बात करे है के? और घर तै बाळक जागा, बेरा कोन पाट्टा किसे नै। पागल मैं ना, तू हो रहा है। मान ले, जब वा रात नै उठ गई और रोण लाग गई, सबनै बेरा नहीं लागेगा? बात तो तेरी स्याणी है। परसों रात नै रेखा बूझै थी, इतनी रात नै कित जाके आए हो? फिर बता देता, अक डरे है उसतै? ना, डरूं कोनी। हाँ, तो जो कही है ना, वो काम कर दे फटाक दे। ठीक है, तो कर दूंगा। बाकी एक बात बता, काम तो मैं कर दूंगा, फिर माँ बूझेंगी, अवनी कित गई जिब? वो बाद की बात सै, पहले ना सोचे। गाँव वाला जोहड़ है ना, उसमें फेंक आ, कोई कोन्या घर में, किसे नै ना बेरा लागे। ठीक सै, तो मैं करके आऊँ काम। अर सुन, जब तक डूब नहीं जा ना, उल्टा ना आ जाइए। टेंशन ना ले, तेरे प्यार में तो मैं दुनिया का आग लगा दूं। या तो एक छोरी है। जा तो फिर। ठीक सै। के रहा भाई, पाई के किते अवनी? रहना के था भाई, कुछ ना रहा, अर ना अवनी पाई। अरे तू माड़ा मन ना करे, पा जाएगी छोरी। बाकी मन्नै नू बता, तू परले पाना में सारा देख्या है के? भाई, आस पड़ोस में भी देख ली अर परले पाने में भी देख ली, पर सब नाटै हैं। भाई, मन्नै भी गाम की सारी गाल छान मारी, मन्नै अवनी का कोई बेरा कोन लाग रहा। और मन्नै तो मेरे यार दोस्तां ती भी कह दी, वे भी ढूंढण लाग रहे हैं। भाई, मिलगी तो ठीक, नहीं तो मैं पुलिस में जाके एफआईआर कटवा के आऊँ। पुलिस किमे राह घालेगी। एफआईआर? एफआईआर क्यां तै कटवावै भाई? सुई थोड़ी सै के पावै कोनी, छोरी तो है। छोटे छोटे कामां खातर पुलिस नै थोड़ी तंग करया करां भाई। ना भाई, तन्नै छोटा काम लागता होगा, मेरे तो जिगर का टुकड़ा सै वा, वा नी पाई ना, मेरी तो जिंदगी उजड़ जाएगी। भाई, रोण का किमे फायदा कोनी। अर माँ नै रामफल के कुएं पे लेके जाया करै, के बेरा बाळकां गेली उड़ै चली गई हो। तू घर नै चाल, मैं आऊं सूं। मैं तसल्ली करके आया सूं तेरी भाभी तै। माँ तो सत्संग में जा रही सै, अर शाम तै लौटेगी, वा हमनी का के करेगी? अरे तो बाळकां गेली चली गई होगी भाई, उड़ै जाया करै। सारे किते तसल्ली कर ली मन्नै, कोन्या मिल रही। मैं FIR कटवा के आऊं सूं, तन्नै जाणा हो जा। ठीक सै। CCTV पक्का, जब अवनी उरै आके गई होगी तो इसमें रिकॉर्ड होया होगा। सरपंच तै बात करके फुटेज लेणी पड़ेगी। दादी, दादी, मन्नै कहूं था, वो आपने आप आली पोती देखी के? बेटा, मैं बेसन लेकर आई सूं। और मन्नै राह में मिला था। और आडा कानी नै बैठा के ले गया सै तेरी बेटी नै। कुण, कुण बैठा के ले गया है? तेरो भाई बैठा के ले गो सै बेटा, तेरो भाई। ठीक सै दादी। हाँ भाई, सेठी तेरा ही नाम है के? सेठी मेरा ही नाम है। फिर तो इसनै भी जाणदा होगा। हाँ, इसनै जाणूं। थारे गाम का है? हमारा ही गाम का। तो मन्नै नू बता तू, आज की तारीख में कोई सामान सुमान ले गया तेरी दुकान में तै यो? ना, सामान तो कोई नहीं ले गया। कोनी ले गया? कोई आस पड़ोस में इसनै जाणदा हो, देख्या हो किसे नै, पतांदा हो तेरे तै कोई? ना कोई। अर ये कैमरे कुमरे लगवा रखे हैं, चालैं हैं के? कैमरा चालैं हैं। फिर इनकी फुटेज चाहिए मन्नै। फुटेज ले लियो। ठीक सै, चला इननै। परवेश, न्यू तो बता दे बेटा, अवनी कित सै, मिली के ना मिली? कोनी मिली माँ, आप तो सारे देख लो। अरे भाई, देख ले किते आस पड़ोस में जा रही हो तो। तड़कै के देखण लाग रहे हैं माँ, किते भी ना पाई है, अर रास्ते इतने आया भी ना है। के धरती खागी मेरी पोती नै। तो इसी कित चली गई माँ? वा तो बस पड़ोसियां के जाया करती। बेरा ना, मैं बहुत कह्या करती, ध्यान रख्या करो, पर जब तो ये ना बोली, कोई बात ना बेटा, अपने ही घर है ये भी, देख लिए ये भी। तो फिर तन्नै नवाई थी वा, जब पाछै सवाई कोन्या तन्नै वा? वा सोवै है के? फिर? हांड फिर कै आया, बाद में सोया करै। फिर तमन्ना किसे गेल गई भी होगी, तन्नै किसे गेल घाली भी होगी वा। किसी बात करै है रेखा, आज तै पहले जाया करती पूछ के, अक मैं घाल के आया करती, वा तो आप ही डोलै थी। मन्नै तो नू नी समझ आंदा, थम पूरे दिन करो के हो, जो एक छोरी का ध्यान नी राख सकते। खुद के थारे सात सिंगार पूरे कोनी होवै, कोई नूंगा नै बड़ जा, कोई नूंगा नै बड़ जावै, शर्म नाम की चीज कोनी थारै। मैं बताऊंगा छोरी कड़ै है। पुलिस? हाँ, पुलिस है। फिर के बात होगी जी? छोरी उठ रही है घर तै थारै? हाँ बेटा, मेरी पोती। उठ कित रही है? नींद में गई होगी, मिल जाएगी। छोरी के पापा नै FIR दर्ज करवाई थाणा में। जी, म्हारै कोई छोरी ना खू री, वा नींद नूंद गई होगी खेलण खातर, बस मिल ना रही, ज्यादा टेंशन हो रही है। छोरी तो हमनै पा री मैडम जी। अच्छा, कड़ै बेटा मेरी पोती? हाँ। बताऊंगा, थोड़ा सब्र करो। ठीक। लेकिन एक बार नू तो बूझो, ठुआई किसनै है वा? किसनै? थारे घर का आदमी नै। इब मैं नू चाहूं के तो अपणे मुंह तै सच सच बता दो जिसनै ठुआई है, नहीं फिर मन्नै एक्शन लेणा पड़ेगा। बेटा, किसी बात करण लाग रहा है? यो तो इसका पापा है, यो चाचा है। लो फिर, यो सबूत है। देख ली, या छोरी इसनै ठाई है। एक और झूठ। मैं नू कहूँ सच सच बता दे, यो दुकान में पूरा दिन का गया ए कोनी। कहे तो पूरे दिन की दुकान की सीसीटीवी फुटेज दिखाऊं। मन्ने दुकानदार धोरे आच्छी ढाल बूझ ली। इब नू और बता दे, दूसरा कौन है तेरे साथी? क्योंकि इतना बड़ा कांड है, तू एकला तो कर कोन सके। बताऊं जी, यो काम मन्ने मेरी भाभी का प्यार में आके कर दिया। है शाबाश। के बोलण लाग रहा है तू? पागल हो गया के? के बोलण लाग रहा है? अवनी कित सै? कित सै मेरी बेटी? भाभी, सच छुपाए का कोई फायदा कोनी, पुलिस ने बेरा लाग गया। परवेज, क्यों इल्जाम लगाण लाग रहा है? मन्ने नू बता दे, मेरी बेटी कित सै? देखो जी, भाई साहब, या बात बतांदे ने मन्ने अफसोस हुआ, मैं छोरी ने तो बचा कोन पाया, लेकिन इन दोनों ने मिलके छोरी मार दी। जो थारा का मेरा कोई बोल लगी। मन्ने नू नहीं बेरा। सच बोल दे, के सच है? बता दे एक बार। मैं बताऊंगा माता जी, थारा गाम वाला जोहड़ है ना, उसमें गेर आए छोरी ने। इतनी बेरहमी से मारने की क्या जरूरत थी? सब कुछ बर्बाद कर दिया तन्ने। तू माँ है के कवर तू? इतनी बेरहमी तै उसकी जी काट्या हो, मारया हो, दाब्या हो, तन्ने के मतलब सै? तेरी ओड़ की तो मरगी ने, तू तो नुए चाहवै थी ना मर जावे। आए, के खोट था उस बालक का? उसने तो नू भी कोनी बेरा प्यार, नफरत किसने कह्या करै, देख। माँ, इनकी आशिकी के बीच में आया करती वा। इसी के बीच में आ गई थी। अगर तेरे माँ बाप तन्ने नुए मार देंदे तो? तेरे ती तो ना एक औरत कहते आला भी शर्म आवै मन्ने। तो मत कह, क्यों कहने लग रही है? तू है कौन इस लायक जो मैं औरत कहूँ? हाँ। कलंक है, कलंक। मारी है मन्ने। शुक्र है किसी ने देख्या को ना, रो ना बेटा। बढ़िया है। मैं नू सोचूं हूँ, घेटी बीच की मार दी तेरी। मना अगली नू कही है, तालाब में गेर की, और जब ती मर नहीं जाने, तब तक आणा कोनी। राम नाम सत्य है। इसने मेरी आँखां के आगे तै ले जाओ, नहीं मैं इसने जान तै मार दूंगी। उरा नै देख, कोई तो नू कह्या करता, माता कुमाता ना होती, और तू, तू माँ का नाम पर कलंक सै। साहब, इन दोनों ले जाओ, इसतै पहले मैं इनका कत्ल कर दूं, मेरी आँखां आगे चले जाओ। जा। हाँ बेटा, सही कहे मेरा बेटा, इसने आड़े तै ले जाओ और इसने वा सजा दो जो आज तक कदे किसी ने ना मिली हो। इसने चाहे गरम तेल में गेर दो। मेरी तो आत्मा भी रोवे है या सोच सोच कर कि मेरी पोती किस तरियां रोई होगी, किस तरियां इसने, किस तरियां मारी होगी उसकी। अरे तू तो चाचा था, बाप के बराबर, तन्ने शर्म कोनी आई के? चल, रुक जाओ भाई साहब, चल, आगे ना। आ जाओ भाई साहब, बॉडी ले आइयो आप भी। राम राम जी सारा ने। स्टोरी तो हमने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बता दियो। स्टोरी में यो ही दिखाया गया है भाई, एक माँ होवे है और अपनी ही बेटी ने मारण खातर दूसरा ने इजाजत दे दे है कि जा तू उसने मार दे, क्योंकि वो उसका रास्ता का कांटा होवे है। अपनी अय्याशियां के चक्कर में। क्यों भाई? तो भाई अगर सारे रिश्ता ते बढ़कर एक माँ और जो औलाद रहे है, उसका रिश्ता सबसे बड़ा होवे है और वो ही सच्चा माना जाए है। बेरा ना किसा कलयुग आ गया, सारे रिश्ते शर्मसार होण लाग रहे हैं। कोई अपने पति ने मारण लाग रहा है, लाग रही है, तो कोई पति अपने पत्नी ने मारण लाग रहा है, माँ अपने औलाद ने मारण लाग रही है। क्यों भाई, किस खातर? के इसी चीज है जो थमने मतलब इतनी हद तक गिरण तक मजबूर कर दे है? बहुत गलत करण लाग रहे हो सच में। हमने या स्टोरी बनाई है, पेश करी है, म्हारा जी जाणे है क्यूकर निभाया किरदार। बाकी सारा ने अपना अपना किरदार निभाया, कदे नू सोचो ये सच में इसे है, हम इसे सां कोनी। हमने स्टोरी किसी लागी वो थम करे। तो भाई, स्टोरी थमने किसी लागी, न्यू बता दियो। पर भाई, हम किसी की भावना ने ठेस पहुंचाने खातर या स्टोरी नहीं बनावा। बिल्कुल। बस ये ओनली काल्पनिक है, तो आप इसने काल्पनिक तौर पर ही देख्या करो। और दूसरी बात, एक थम कमेंट में नू कह दो हो, थमने शर्म कोनी आई के या स्टोरी बनाई है, क्या खातर बनाई है? भाई, म्हारे कने ये स्टोरी आवे है कि मेरे साथ या कहानी हुई है, तो थम पेश करो, वाही पेश करा हमने। नहीं, हमने के बेरा दूसरे गांव में, दूसरे घरां में के चालण लाग रहा है। अखबार न्यूज में आ गया तो हमने बता दिया, नहीं तो पर्सनली कोई फोन करके बतावे ना तो ही हम काटा, नहीं हमने स्टोरी बनाने की कोई वा कोनी पड़े। बस भाई। तो ये कमेंट ना करया करो, समझण की कोशिश करया करो। हाँ, बस। शिक्षा देवा ना, उस पर ध्यान दिया। बिल्कुल। हाँ, तो भाई वीडियो लाइक कर दियो, शेयर कर दियो और ज्यादा से ज्यादा कमेंट करियो। और भाई नेगेटिव कमेंट थोड़े घाट करया करो, क्योंकि हम अपना किरदार निभा रहे हैं। बिल्कुल। तो भाई इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम।